ভুলাবু বন্দনা করুছি এ ছন্দা চরণ নন্দরুদ আনন্দ চন্দ্রমা মু বন্দনা করুছি ছন্দা চরণ সচিদানন্দ হে বাল মুকুন্দ ইন্দিবর নেত্র রাধার মোহন মন্দর পর্বত ধারী কুবুজাগু কল সুন্দরী কুবুজাগু কল সুন্দরী কুবুজাগু কল সুন্দরী মন্দ বুদ্ধি কংস মন্দিরে জনমী ছন্দু জামলাগু খল তারণ বন্দনা করুছি ছন্দা চরণ রভিনন্দ ননুজর মন্দিরু পরিত্রাণ কর মন্দিরু রভিনন্দ ননুজর মন্দিরু পরিত্রাণ কর বন্দই মাধব সুমরি গোবিন্দ বন্দই মাধব সুমরি গোবিন্দ শ্রীপদার বিন্দে মাগে শরণ লিখিলে বৈদেহী রমণ বিভূষণ বিভু বিষ্ণু রূপং হরি হরি বিশ্বত প্রতি প্রপতি পোষণ করা বিদ্যাং ধরেই রচিত ভৈরী ধ্বংস করং বিরঞ্চি জনক বিশ্বাত্মকম ব্যাপকং ব্যাসাঙ্গিরস্য নারদাদি মুনিভি বন্দিয়ামহে রাঘব आनंद कंद परमानंद जगदानंद श्री सत्यनारायण महाप्रभु
कल्याणमयी जगदेश्वरी विंध्येश्वरी झंकड़वासिनी माँ शारदे बरदे तथा गणपति आदि पंचदेवतांकर अभय पदकंजरे चितमन को अर्पण कला परे धन निमेरे पीर दरबार उपरे मंगलाचरण रूपक 16 कोटी उपढौकन कवि हेले सूर्य सूरी धाड़ीटे कलम कलम कले कौन कलम कले जानिबा आज्ञा आसु अच्छा पिला माने आज्ञा मु काली भी सही कथा कहिथिली आज भी कहूँ मटन बोले खासी मांस रोसई हुए ताकू सब ठुंगारे नियंत किंतु ए पिला माने आंको चैनल केमती बड़ हबो बोली आकु उठेकी नहीं छाड़ुछंती तथापि मु सेमान को आशीर्वाद करुछु आशीर्वाद मु जहा कहे प्रमाण दे की कहे ठीक सत्य भी मत कहे प्रमाण किछि भूल न थाए नाही प्रमाण दिया जीव पारी करिबा को जाईछि किए ना कोई वर्त भगवान राम राम गोटाई जुगन ना चारि जुगरे चारिटा कोई वर्त भगवान को पारी करछन देखिया जुग करे केउ कोई वर्त को प्रभु को देखिया पारी करछि सत्य जुगरे गोटे कोई वर्त प्रभु को पारी करछि त्रेतया जुगरे गोटे कोई वर्त प्रभु को पारी करछि द्वापर रे ठाकुर को कोई वर्त पारी करछि कोली रे ठाकुर को कोई वर्त पारी करछि कोई वर्त पारी करछि कोंदो प्रमाण बसी के सुनछु जेति के पारिबो सेति के हेल्प करबो सत्य जुगरे कोई वर्त किए भगवान को पारी कला कवि मंजुल कृष्ण प्रसाद बसु कानने धोगे ब्राह्मण ए राजद्वारे दान नेबा कारण पथे जाऊ मिलिले तांको गहन चैत्र पूर्णिमा स्वर पड़ती आंकरी स्वर सब पड़ती किलो पादरे नाई अलता बाप बरदी बड़ काढ़ी ठालो बौल आलो बौल बिनु देवे भरता बौल सेई टाइप रे जाउला सेई स्वरटा पड़ला बोली कथा पदक मोर मने पइला भाबुछ केउटो पिला डोंगा ऊपर ठिया बांगेरा बामन बामन गोटे छोट पिला छोट बामन सेई बाट दे की जाउछ सुन और नहीं देला
ବାମନଟି କଣ ଆସୁଛି ছোট পিলা এতে ছোট পিলা কোন যাও ইরে এতে ছোট পিলা কোন যাও ବ୍ରାହ୍ମଣ ମାନେ ଅନେଇଲେ କହିଲେ ସେଇଠି ଠିଆ ଆମେ ବ୍ରାହ୍ମଣ ମାନେ ଯାଉଛୁ ଆମେ ପାରି ହେଲା ମାନେ ତାପରେ ତୁ ପାରି ତୁ ଆଗରେ କୁଆଡେ ପଳଉଛୁ ରେ ବାଙ୍ଗେରା ପିଲାକୁ ଦେଖିଦେଲା କେଉଟ ଛୁଆ କାନ୍ଧେଇକି ନେଇକି ଡଙ୍ଗାରେ ବସେଇ ଦେଲା ବ୍ରାହ୍ମଣ ମାନେ ରାଗିଲେ আজ্ঞা କହିଲେ আমি নগলা পর্যন্ত ତାକୁ କଣ ପାରି କରୁଛୁ ଉତ୍ତର ଦେଲା କହିଲା ଏଇଟା ପରା ମୋ ଜାତି ପିଲା ସେଇମାନେ ଗୋଟେ ଡ୍ରାଇଭରକୁ ଆଉ ଗୋଟେ ଡ୍ରାଇଭର ଯେତେବେଳେ ଗାଡିରେ ବସେଇ ବସେଇ କଣ ଟଙ୍କା ମାଗିବ ନା ଗୋଟେ କେଉଟ ପିଲାକୁ ଆଉଛନ୍ତି ଗୋଟେ କେଉଟ ପିଲା ମାଛ ମାରିଲା ବେଳେ ମାଛ ଦିଟା ମାଗିବ ସିଏ କଣ ପଇସା ନବ ନା পয়সা নবনি কি নাহি বি কইওনি কাহিকি সে কথা জাতি পুও ଜାତି ପୁଅ ଗୋଟେ ବ୍ରାହ୍ମଣ ପିଲାକୁ ଆଉ ଗୋଟେ ବ୍ରାହ୍ମଣ ପିଲା ଯଦି ତା ବାପାର ଶ୍ରାଦ୍ଧ ପକେଇବ ତାକୁ ଟଙ୍କା ମାଗିବ কেবে মাগিওনি ବାମନକୁ ପାରି କରୁଛି କେଉଟ ବ୍ରାହ୍ମଣ ମାନେ କହିଲେ ରହିଯା ରହିଲା ছোট পিলা ডঙ্গারে যাই পারিবেনি ডঙ্গা মঝিরে টলমল হবা পুও তু যাই পারিবুনু তু সেইটি র ତୁ ପର ପିଲାକୁ କଣ ପାରି କରୁଛୁ ନା ଆଜ୍ଞା ଇଏ ମୋ ଜାତି ପୁଅ ବୋଲେ ଜାତି ଛୁଆ ମୋ ଜାତି ପିଲାକୁ ପାରି କରିବା ପାଇଁ କଣ ଭୁଲ ହବ ନା ଇଏ ତ ଜାତି ପିଲା ନା ହଁ ନା କେମିତି ନା ମୋର ଜାଲ ସିନା ସୂତାରେ ତିଆରି ତା ଜାଲ ଜଗତ ମାୟା ଯେ মুহি ধরে মিন সে ধরই ব্রহ্মাণ্ড পাত গো কায়া রে মুহিটি জাতি ধীবর বিশ্বে ন জানে কে সে ধীব মুহিটি যা কেউট পিলা উত্তর দেলা কইলা মু জাতিরে কেউট ସିଏ ଜାତିରେ କେଉଟ କେଉଟ ପିଲା ଆସିଛି আসিছি ମୁଁ କଣ ତାକୁ ପାରି କରିବିନି ମୋ ଜାତି ଭାଇ ଯେତେ କଷ୍ଟ ହଉ ଯେତେ କୌଶଳେ ଡାକି ଦିଲେ ହେଳେ ମିନକୁ ଗିଳି ନ ପାରୁ